अब तो मैं हिमाचलपुर में जरा जौने भेटा गए ओ खरमूसर सिलवट लोरा हसुआ खुरपी गणासी लेके लोग चलल बा। बसहा भइल जब देखल जाके शंकर भगवान के धीरे से हुद कहले कल कि ये बाबा और तो सोना बड़ा कमाल को दिले बा। सोना तर और फायदा को गइल बा। पूरा हिमाचल के लोग आ रहल बा तो हीरा खाने फायदा कइले बा। अगर एक हकों को गिरा दी तो परीक्षाओं के पहले हम देखते हैं और गोधन कुटावने हो जाई। शंकर भगवान जब देखले तो कहले कि ये तो मालिन को ही दिले भैया देखी झोरा में से भभूत निकल ले तरहथिया पर धके फूक दल इलो धावल बाइने से ओने से हाडा बिरनी जाके जब झुकल बड़े सब तो वो कल के सोना या कारखाना याद पड़ो सारा लोग भाग के अपना अपना घर में जाके लुकाई। सांझ भइल तो शंकर भगवान बरात लेके राजा हिमाचल के दरवाजा पर पहुंचे। माई बहनी लोग आवेला अरे लेहू नाही हिमाचल राजा धोतिया हाथे पानों के भीरा जब सुनली हमार दामाद शंकर भगवान दुआरी पर ए भैया दामाद के परिचय खातिर मैना रानी जब चली जैसे पहुंचली तले सांप जब फोई दे कैलस थरिया छूट गई आ भाग के मैना रानी घर में लुकैली
कहरी की परघर घालक लाज न भीरा बाझक जाने पर सौ के पीरा। नारद कर मैं काह बिगाड़ा भवन बसतु जिन मोर उजारा। हम नारद के का बिगाड़ दनी ऐसा हमरा सुंदर बेटी के हई बूढ़ बोर खोज के ली साफा बसिया। ए भैया मैना रानी जाके महल में चिल्लाता रही, जब ना घर में चिल्लाता रही वही सियार बोले लगा। कहली कि ऐसा न बौरा हो बरसे गौरा न बिया हो। अरे भले गौरा रही है कुंवार हजामिन। कलश की रानी जी काहे रुना डेरा आ गई। हमरा के आदेश करना हम इनका के जाके तुरंत परिस देव 2 मिनट के काम। मलिनिया के बात कम बेश सबका मालूम रहे, लेकिन हजमिनिया कहस कि हम परिस देव इनका के। कितना लोग के परिस दनी कौन खेत के मुरही बने। मैं नारायणी आदेश दली हजामिन छोरिया में लोढ़ा धके जब चलो शंकर भगवान देखले कि रे दादा हजमिनिया तो होती कहीं एक को लोढ़ा नाक पर जमावल तब तो हमार कल्याण हो जाई। फट शंकर भगवान एगो बिच्छी के इशारा कैले कहले कि ये बिच्छी तनी जाना हो दे आवती बड़ा तो हवादर कर ए भैया। बिछी उतरल अभी कुछ दूर पर हजामिन जाके टन दे मरलस। अब तो हजामिन के फोन दे थोरिया धरती पर गिर गई। आ वही से हजामिन भागतिया कि दैया रे दैया ऊपर मुंह चढ़